संगी संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगी हो अउ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म आप मन के गाड़ा गाड़ा स्वागत हवय। संगवारी हो, आज 9 अगस्त 2020 हे अउ आजकल के जो खोज खबर हे, करंट अफेयर हे हमर छत्तीसगढ़ के, ओला मैं ह ये वीडियो म चर्चा करहूँ। वीडियो के माध्यम से आप मन के बीच म चर्चा करहूँ, त वीडियो ला आखिरी तक देखू। संगवारी हो, त चला शुरू करथन आजकल के खोज खबर, आजकल के करंट अफेयर हमर छत्तीसगढ़ के। संगवारी हो, आप मन के आगू म पहली प्रश्न हवय, किसने प्रदेश में निरस्त किए गए वन अधिकार दावों पर पुनर्विचार कर पात्र हितग्राही को वन अधिकार मान्यता प्राप्त पत्रों के वितरण में तेजी लाने के लिए निर्देश दिए हैं? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही ख वाला, यानी कि मुख्यमंत्री भूपेश बघेल। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह संगवारी हो, जो हवय हितग्राही मन बर वन अधिकार मान्यता प्राप्त जो हवय संगवारी हो, मान्यता पत्र ल जो हवय संगवारी हो, तेजी से वितरण करे बर निर्देश दिस हवय। कोन ह? मुख्यमंत्री भूपेश बघेल ह। त आप मन याद रखू, वन अधिकार मान्यता पत्र, ठीक है संगवारी हो, एकर जो वितरण है संगवारी हो, ओमा तेजी लाए बर निर्देश दिस हे मुख्यमंत्री भूपेश बघेल ह, तेला आप मन याद रखू। तो संगवारी हो, ए प्रश्न में काय महत्वपूर्ण है, मैं अभी बताहूँ आप मन ला नीचे में। ए प्रश्न जो हवय संगवारी हो, वन से संबंधित जितना प्रश्न बनथे संगवारी हो, काकर से संबंधित? वन से संबंधित। वन से संबंधित हमर छत्तीसगढ़ में जितना प्रश्न बनथे, सब्बे ह महत्वपूर्ण है, ठीक है संगवारी हो। तो आप मन याद रखू, सुघर से प्रश्न है, सुघर से उत्तर है। जो वन अधिकार मान्यता प्राप्त जो है पत्र है संगवारी हो, मान्यता पत्र है, ओकर वितरण बर तेजी लाए बर निर्देश दिस हे कोन ह? मुख्यमंत्री भूपेश बघेल ह, ठीक है संगवारी हो। तो पहली एला निरस्त कर दे गे रिहिस हे, वन अधिकार जो रहिस संगवारी हो, एमा जो दावा करे रहिस हे, ओला निरस्त कर दे गे रिहिस हे। वन अधिकार मान्यता प्राप्त जो है संगवारी हो, मान्यता पत्र जो रहिस हवय, ओला पहली छत्तीसगढ़ सरकार निरस्त कर दे रिहिस हे, फिर ओमा पुनर्विचार करे गिस हवय। ओखर बाद विचार करे के बाद एला निर्देश दिस भाई कि एला वितरण फिर से करना चाहिए, ऐसे करके, ठीक है। तो आप मन याद रखू, चला एकर बारे में थोड़ा सा चर्चा कर लेथन। संगवारी हो, प्रदेश में अब तक 4,22,000 हितग्राहियों को व्यक्तिगत वन अधिकार मान्यता पत्र और 30,900 सामुदायिक वन अधिकार मान्यता प्राप्त वितरित किए गए हैं। तो संगवारी हो, संख्या ला आप मन याद रखू, 30,900 सामुदायिक वन अधिकार मान्यता प्राप्त जो मान्यता पत्र है संगवारी हो, वितरित किए गए हैं छत्तीसगढ़ सरकार द्वारा। 22,000 हितग्राही मन ला जो है संगवारी हो, व्यक्तिगत वन अधिकार मान्यता दे हवय, मान्यता पत्र दे हे, त आप मन याद रखू एला। वन अधिकार पत्र प्राप्त 95,997 हितग्राहियों को प्रधानमंत्री आवास योजना का लाभ मिलेगा। तो संगवारी हो, वन अधिकार जो मतलब पत्र जो प्राप्त हवय संगवारी हो, मान्यता पत्र जो है प्राप्त हवय, ओमा के 95,957 हितग्राही ऐसे संगवारी हो, जो मतलब प्रधानमंत्री आवास की योजना के तको लाभ मिलही, त आप मन याद रखू। ये जो वाला टॉपिक है संगवारी हो, बहुत महत्वपूर्ण है। भूमि समतलीकरण और मेड़ बांधने के लिए 365.80 करोड़ रुपए की स्वीकृति की गई है। तो ये बहुत ज्यादा महत्वपूर्ण है संगवारी हो, इंपॉर्टेंट है। और ये हमर छत्तीसगढ़ के जितना एग्जाम है, ओखर बर महत्वपूर्ण है। 365.80 करोड़, एला आप मन याद रखू। काखर बर? भूमि समतलीकरण और मेड़ बांधने के लिए, तेला आप मन याद रखू संगवारी हो, महत्वपूर्ण है यहाँ, तो आप मन ध्यान में रखू। साथ ही नलकूप खनन और कुएं और स्टॉप डैम निर्माण के लिए 204.44 करोड़ रुपए मंजूर हुए हैं। तो संगवारी हो, दोनों पैसा ला आप मन याद रखा, पैसा कौड़ी ला जो है संगवारी हो परीक्षा में पूछे जाथे, तेला आप बिल्कुल मत भुलाहू आप मन ह, सब्बे ला आप मन याद रखू, जितना मेर मैं बताए संगवारी हो, सब्बे महत्वपूर्ण है, तो आप मन ध्यान में रखू, ठीक है संगवारी हो। अगला प्रश्न है संगवारी हो आप मन के आगू में, रायपुर के किस बैडमिंटन खिलाड़ी का चयन भारतीय खेल मंत्रालय द्वारा जूनियर शीर्ष खेलो योजना के अंतर्गत देश भर के 12 खेलों के 258 जूनियर खिलाड़ियों में किया गया है? तो संगवारी हो, आप मन एला याद रखू, रायपुर के किस बैडमिंटन खिलाड़ी का चयन भारतीय खेल मंत्रालय द्वारा जूनियर शीर्ष खेलो योजना के अंतर्गत देश भर के 12 खेलों के 258 जूनियर खिलाड़ियों में किया गया है? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जाही क वाला, यानी कि ईशान भटनागर। ईशान भटनागर संगवारी हो हमर रायपुर जिला के, हमर छत्तीसगढ़ के, और एखर चयन कामा होय संगवारी हो, जूनियर शीर्ष खेलो योजना के तहत एकर चयन होय हवय। देश भर के 12 खेल होही संगवारी हो, देश भर के, हमर भारत देश भर के 12 खेल म 258 जूनियर खिलाड़ियों म एकर नाम हवय, ईशान भटनागर के। त आप मन याद रखू, ईशान भटनागर कहाँ के? हमर रायपुर छत्तीसगढ़ के। एखर चयन होय जूनियर शीर्ष खेलो योजना के तहत। तो ये बढ़िया खुशी के बात है, खुशखबरी के बात है। त आप मन याद रखू, एकर चयन कोन करथे संगवारी हो? भारतीय खेल मंत्रालय द्वारा एकर होथे चयन। त आप मन याद रखू। त आप मन याद रखहू, ईशान भटनागर ला। सुघर से प्रश्न हे संगवारी हो, सुघर से एकर उत्तर हे, त ध्यान में रखहू। त चला संगवारी हो, एकर बारे में अउ चर्चा कर लेथन अउ जान लेथन ईशान भटनागर कोन हरे। त संगवारी हो, ईशान भटनागर आप मन ला एदे फोटो में दिखत हे, ई हरे ईशान भटनागर। एकरे चयन होए हे जूनियर खेलो योजना के तहत, ठीक है संगवारी हो, बैडमिंटन में। ईशान भटनागर रायपुर के रहइया हे, त आप मन याद रखहू, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। अब बात आगे संगवारी हो, ए मेरा काकर, ओलंपिक के, ठीक है संगवारी, तो हम एकर बारे में जान लेथन। ओलंपिक पोडियम स्कीम के तहत 2024 व 2028 के ओलंपिक खेलों में पदक जीतने की संभावना को ध्यान में रखकर प्रशिक्षण दिया जाएगा। तो 2024 और 2028 में जो ओलंपिक होही संगवारी हो, ओमा पदक जीते बर जो ध्यान में रख के संगवारी हो, ए लइका मन ला, ए जूनियर जो बैडमिंटन खिलाड़ी संगवारी हो, ओमन ला प्रशिक्षण दे जाही। त आप मन याद रखहू ओलंपिक पोडियम स्कीम, एला आप मन याद रखहू स्कीम ला, ओलंपिक पोडियम स्कीम के तहत एकर प्रशिक्षण दिए जाथे, त एला परीक्षा में पूछे जा सकथे, तेकर सेती एला आप मन याद रखहू, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। योजना के अंतर्गत भारत सरकार द्वारा उन्हें 25,000 रुपए मासिक मानदेय और भारतीय खेल प्राधिकरण के माध्यम से ओलंपिक बैडमिंटन खेलों के लिए निःशुल्क प्रशिक्षण दिया जाएगा। तो संगवारी हो, एमा जो हवय प्रशिक्षण में 25,000 रुपया दिए जाथे, ठीक है संगवारी हो, और निःशुल्क प्रशिक्षण दिए जाथे संगवारी हो। त आप मन याद रखहू, भुलाहू मत। आप मन भी बैडमिंटन खिलाड़ी बन सकथा, अगर आप मन के अंदर कोई हुनर है संगवारी हो, तो बिल्कुल प्रयास करा, अच्छी बात है, सब झन आगे बढ़ा संगवारी हो, खुशी की बात है। तो संगवारी हो, एमे अगला टॉपिक ये है कि भारतीय बैडमिंटन संघ द्वारा जारी वर्तमान वरीयता सूची के अनुसार देश में ईशान की जूनियर बालक वर्ग युगल में 1163 अंकों के साथ और जूनियर वर्ग मिश्रित युगल में 1122 अंकों के साथ दूसरी वरीयता है। तो ईशान भटनागर संगवारी हो दूसरा नंबर में है। जूनियर जो बैडमिंटन खिलाड़ी है संगवारी हो, जेकर चयन होए है 2024 और 2028 के तैयारी बर, ओमा जो हवे संगवारी हो ईशान भटनागर के नंबर जो कितना है, दूसरा नंबर है, ठीक है। त आप मन याद रखहू, सेकंड नंबर में हवय, त आप मन याद रखहू, भुलाहू मत। तो ये तो हो गया संगवारी हो ईशान के बारे में जानकारी। हमर रायपुर के रहइया है ये लइका हा, बैडमिंटन खिलाड़ी हा, तेला आप मन याद रखहू, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। त कामा होए चयन, जूनियर शीर्ष खेल योजना के तहत होए, तेला आप मन याद रखहू, एकदम से भुलाहू मत संगवारी हो। काबर ये सुघर से प्रश्न है, सुघर से उत्तर है, एकरे सेती याद रखहू। अब बात आगे संगवारी हो रायपुर के, त रायपुर के बात आगे त आप मन रायपुर के बारे में जान लेव। रायपुर ला आप मन नक्शा में देखा, ए ले नक्शा में रायपुर आप मन ला दिखत हवय, जेला मैं चिन्हा करत हंव, रायपुर हरे संगवारी हो। त संगवारी हो, कोई भी जिला से, कोई भी राज्य से, कोई भी देश से पहली प्रश्न ये बनथे संगवारी हो कि ओ जिला, ओ राज्य, ओ देश ह के ठन जिला से, के ठन राज्य से, के ठन देश से घेराए हे, के ठन जिला से जुड़े हे, के ठन जिला से सीमा साझा करथे, एला परीक्षा में पूछे जाथे। त संगवारी हो, रायपुर छह ठन जिला से जुड़े हे, छह ठन जिला से सीमा साझा करथे, छह ठन जिला से घेराए हे। कौन कौन जिला? एक तो बलौदाबाजार होगे, एक तो महासमुंद होगे, एक गरियाबंद होगे, एक धमतरी होगे, एक दुर्ग होगे, अउ एक बेमेतरा। छह ठन जिला से जुड़े हे, छह ठन जिला से सीमा साझा करथे रायपुर ह। तेकर सेती एला आप मन याद रखहू संगवारी हो। जिला गठन संगवारी हो रायपुर के नवंबर 1861 म होइस हे। संभाग बनिस रायपुर संगवारी हो 1865 म। नगर निगम रायपुर म हवय संगवारी हो, रायपुर अउ बिरगांव दो ठन नगर निगम हवय। तहसील अउ विकासखंड पांच ठन हवय संगवारी हो। कौन कौन हवय? धरसीवा हवय, तिल्दा, आरंग, अभनपुर, गोबरा नवापारा। संगवारी हो, गोबरा नवापारा नवा नवा तहसील बने हे, रिसेंटली बने हे, तेकर सेती एकर नाम ला आप मन याद रखहू। गोबरा नवापारा नवा तहसील बने हे रायपुर जिला में, त आप मन याद रखहू। नगर पालिका परिषद संगवारी हो, तिल्दा नेवरा हवय एक तो, गोबरा नवापारा है, दू ठन है नगर पालिका परिषद रायपुर जिला में, त आप मन याद रखहू। विधानसभा क्षेत्र ला बिक्कट पूछे जाथे संगवारी हो, बिक्कट पूछे जाथे विधानसभा क्षेत्र ला, त आप मन याद रखहू। रायपुर में विधानसभा क्षेत्र है रायपुर उत्तर, रायपुर दक्षिण, रायपुर पश्चिम, रायपुर ग्रामीण, धरसीवा, आरंग, अभनपुर। त आप मन ह काय करा, विधानसभा क्षेत्र तको आप मन याद रखा संगवारी, कुछ भी करा संगवारी हो, आप मन लिखा, नोट डाउन करा, स्क्रीनशॉट लेवा, कुछ भी करा संगवारी हो, पर आप मन याद रखा, काबर सब्बे ह, जतना मैं बतात हंव संगवारी हो, जतना मैं करंट अफेयर के वीडियो में बतात हंव, सब्बे महत्वपूर्ण है। आप मन के अवइया जतना छत्तीसगढ़ के परीक्षा है, सब्बे महत्वपूर्ण है, त आप मन याद रखहू। भनपुरी, रायपुर में भनपुरी है संगवारी हो, भनपुरी में अपरेल पार्क, रायपुर के रावाभाठा में हवय संगवारी हो मेटल पार्क, और रायपुर में हवय संगवारी हो रेलवे बोगी मरम्मत केंद्र। एला कई घ पूछे गे संगवारी हो, बिक्कट पूछे गे परीक्षा में, एकर सेती एला आप मन याद रखहू, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। बिरला सेंचुरी सीमेंट, ये कहाँ है संगवारी हो? बैकुंठपुर रायपुर में है। त अतका ला आप मन याद रखहू संगवारी हो, जतना मैं रायपुर के बारे में बताए हंव, सब्बे ला आप मन याद रखहू, सब्बे ह महत्वपूर्ण है संगवारी, सब्बे ला परीक्षा में पूछे जाथे संगवारी हो, त आप मन याद रखहू, एको ठा ला भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। त संगवारी हो, मेरे बात एक ठी मैं आप मन ला बताए हंव, छत्तीसगढ़ के रोज जो है संगवारी हो बहुत ज्यादा करंट अफेयर नहीं आए संगवारी हो, चार ठन, पांच ठन, तीन ठन, दो ठो आथे। एकर सेती संगवारी हो मैं रोज बना देथंव वीडियो। काबर संगवारी हो, एक साथ बनाबे तो बहुत ज्यादा हो जाथे, तो एक साथ ना सब ला याद करना मुश्किल होथे संगवारी हो। एकर सेती आप मन रोज वीडियो देखे करा और रोज एक दो ठो जितना भी करंट अफेयर बनत संगवारी, तीन ठो, चार ठन, पांच ठो जितना भी बनत हे, सब ला रोज ना तैयारी करा। और एक साथ करा संगवारी हो तो कंफ्यूजन क्रिएट हो जाही संगवारी हो, और बहुत ज्यादा लोड भी हो जाथे माइंड में। ओकर सेती संगवारी हो आप मन थोड़ा थोड़ा करके एक दो जैसे भी करंट अफेयर मिला छत्तीसगढ़ के, ओला आप मन ह चर्चा करे करा, वीडियो के माध्यम से या कहीं से न्यूज़पेपर से, जैसे भी आप मन तैयारी कर सकता करे करा, लेकिन डेली करे करा। ऐसे नहीं भाई कि हफ्ता में एक बार छत्तीसगढ़ पढ़ना है, ऐसे नहीं, रोज पढ़ा संगवारी, थोड़ा से पढ़ने में का दिक्कत है। तो संगवारी हो आज के प्रश्न में संगवारी हो दो ठन रहिस हवय, काय के छत्तीसगढ़ के बारे में। अब बाकी तीन ठे संगवारी हो हम वर्ल्ड लेवल पे पढ़ लेथन। तो संगवारी हो अगला प्रश्न है आप मन के आगू में, किसे देश का नया नियंत्रक और महालेखा परीक्षक, जेला शॉर्ट फॉर्म इंग्लिश में कथन संगवारी हो कैग, CACG, ठीक है संगवारी हो, CAG, CAG. तो किसे देश का नया नियंत्रक और महालेखा परीक्षक नियुक्त किया गया है? तो संगवारी हो, कोन ला करे गे हे? एकर सही उत्तर हो जी ख वाला, यानी कि गिरीश चंद्र मुर्मू। गिरीश चंद्र मुर्मू संगवारी हो, गिरीश चंद्र मुर्मू कहाँ रहिस हे? राज्यपाल रहिस हवय संगवारी हो। अब ये का बन गे? नियंत्रक और महालेखा परीक्षक कैग बन गे। ठीक है संगवारी हो, गिरीश चंद्र मुर्मू ला संगवारी हो हमर देश के, हमर भारत देश के नवा कैग नियंत्रक और महालेखा परीक्षक नियुक्त करे गे हे गिरीश चंद्र मुर्मू ला। तो संगवारी हो गिरीश चंद्र मुर्मू के बारे में जान लेथन। नियंत्रक और महालेखा परीक्षक ला आप मन तो जानबे करथा संगवारी हो। ठीक है संगवारी हो, त एकर बारे में हमन जानथन गिरीश चंद्र मुर्मू के बारे में। तो संगवारी हो गिरीश चंद्र मुर्मू ये आप मन ला फोटो में दिखत हे, यही ला बनाए गे हे हमर भारत देश के नया लेखा महापरीक्षक, जेला इंग्लिश में कथन हमन कैग। ठीक है संगवारी हो, गिरीश चंद्र मुर्मू। अब गिरीश चंद्र मुर्मू कोन हे, तो चला एकर बारे में चर्चा कर लेथन। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो मेरा पहला टॉपिक ये है कि केंद्र सरकार ने GC यानी कि गिरीश चंद्र मुर्मू को जम्मू कश्मीर के उपराज्यपाल पद से त्याग पत्र देने के एक दिन बाद देश का नया नियंत्रक और महालेखा परीक्षक कैग नियुक्त किया गया है। तो संगवारी हो जम्मू कश्मीर के उपराज्यपाल रहिस हे, कोन रहिस हे? जम्मू कश्मीर के जो संगवारी हो उपराज्यपाल रहिस हे गिरीश चंद्र मुर्मू ह, ओ ह अपन पद से त्याग पत्र दिस हे, ओकर एक दिन बाद हमर भारत देश काय करिस हे, हमर देश के नवा नियंत्रक और महालेखा परीक्षक कैग के मा नियुक्ति करिस हवय काकर? गिरीश चंद्र मुर्मू जी के। तो आप मन याद रखू, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, पहली का रहिस हे? उपराज्यपाल रहिस हे जम्मू कश्मीर के। त्याग पत्र जैसे ही दिस हे, अब एला काय बना दिस? त्याग पत्र दे के बाद नियंत्रक और महालेखा परीक्षक कैग बना दे गिस हे हमर भारत देश के। तो आप मन याद रखू, भुलाहू मत। मुर्मू राजीव महर्षि के स्थान लेंगे। तो संगवारी हो, एहू ला आप मन याद रखू, ये ज्यादा महत्वपूर्ण है। मुर्मू जो हवय गिरीश चंद्र मुर्मू, काकर स्थान लिस हवय? राजीव महर्षि। यानी अभी तक हमर भारत देश के जो हवय संगवारी हो, नियंत्रक महालेखा परीक्षक कैग कोन रहिस हवय? राजीव महर्षि रहिस हे। ओकर स्थान में अब मुर्मू जी आइस हे, तो आप मन याद रखू, ये भुलाहू मत। इस बारे में वित्त मंत्रालय ने गुरुवार को नोटिफिकेशन जारी किया। गिरीश चंद्र मुर्मू शनिवार को राष्ट्रपति भवन में CAG के रूप में शपथ लेंगे। तो संगवारी हो, आप मन याद रखू, महालेखा परीक्षक कहाँ शपथ लेथे? राष्ट्रपति भवन में शपथ लेथे। एला परीक्षा में पूछे जा सकथे। ये पॉइंट ला आप मन नोट करके रखा कि भाई कोई भी हमर भारत देश के जो नियंत्रक महालेखा परीक्षक जो होथे, कहाँ लेथे शपथ? राष्ट्रपति भवन में लेथे। तो आप मन याद रखू, एला भुलाहू मत। काबर जतने मेर बतात हंव संगवारी हो, सब्बे ह महत्वपूर्ण है अवइया परीक्षा बर। तो आप मन ह याद रखू, भुलाहू मत। अगला प्रश्न है संगवारी हो आप मन के आगू में, VTF sport ने किसे अपना ब्रांड एम्बेसडर बनाया है? संगवारी हो, आप मन तो जानबे करत हा, ब्रांड एम्बेसडर ला परीक्षा में बिक्कट पूछे जाथे संगवारी हो, अति पूछे जाथे। तो आप मन ये याद रखू, भुलाहू मत। तो WTF sport ने किसे अपना ब्रांड एम्बेसडर बनाया है? तो संगवारी हो, एकर सही उत्तर हो जी ग वाला, क और ख दोनों। क और ख दोनों झन ला बनाए गे हे संगवारी, मतलब क और ख कहे के मतलब क म हवय हरमनप्रीत कौर और ख म हवय सुरेश रैना। तो हरमनप्रीत कौर और सुरेश रैना ला संगवारी हो WTF sport ह काय बनाए हे? अपन ब्रांड एम्बेसडर बनाए हे। ब्रांड एम्बेसडर का बनाथे संगवारी हो? ताकि जेकर वो अपन फील्ड के ना ज्यादा से ज्यादा प्रचार प्रसार करना चाहथे, ताकि कोई ऐसे नामी व्यक्ति ला मतलब अपन ब्रांड एम्बेसडर बनाथे, ताकि उस नामी व्यक्ति के माध्यम से वो फील्ड के ना प्रचार प्रसार हो सके, एकर नाम से ब्रांड एम्बेसडर बनाए जाथे। तो हरमनप्रीत कौर और सुरेश रैना ला कौन बनाए हे ब्रांड एम्बेसडर? WTF बनाए हे। ठीक है संगवारी, WTF sport. तो WTF sport कौन है और ये हरमनप्रीत कौर और ये सुरेश रैना ये कौन है, एला जानना ज्यादा जरूरी है संगवारी हो। तो चला एक एक करके सब्बो झन ला जानथन। दोनों झन ला बनाए हे, हरमनप्रीत कौर और सुरेश रैना दोनों झन ला बनाए हे ब्रांड एम्बेसडर WTF sport हा। तो संगवारी हो, सबसे पहले ये जाना अपन WTF, WTF के फुल फॉर्म होथे संगवारी हो वर्ल्ड टेक्वांडो फेडरेशन। का होथे संगवारी हो? World taekwondo federation. एकर फुल फॉर्म होथे संगवारी हो WTF के, आप मन याद रखू। पूरे विश्व में टेकवांडो खेल को WTF regulate करता है? तो संगवारी हो, जतना हमर विश्व में पूरा, मतलब विश्व में जतना मतलब टेकवांडो खेल हे संगवारी हो, ओखर जो नियंत्रण, रेगुलेट कोन करथे? WTF करथे। ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखो, एकर WTF की स्थापना संगवारी हो कब होइस हे? 28 मई 1973 में होइस हे, तो आप मन याद रखो। और मुख्यालय संगवारी हो सियोल है। सियोल कहाँ है संगवारी हो? दक्षिण कोरिया में। तेला आप मन याद रखो, दक्षिण कोरिया में सियोल, दक्षिण कोरिया के राजधानी है, कैपिटल है सियोल है, तो आप मन याद रखो। तो यहाँ जो मुख्यालय है WTF के, ततका ला आप मन याद रखो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, बात आगे हरमनप्रीत कौर और सुरेश रैना के, तो आप मन फोटो में देख लेवो ओला। ये दे आप मन ला फोटो में दिखत हे सुरेश रैना, अउ ये आप मन ला राइट साइड दिखत हे, कोन दिखत हे? हरमनप्रीत कौर जी। ठीक है, दोनों झन भारतीय क्रिकेट खिलाड़ी है, तो आप मन याद रखो, जो हरमनप्रीत कौर कहाँ से संगवारी हो, एकर जन्म होइस हे हरमनप्रीत कौर के 8 मार्च के होइस हे। कहाँ होइस हे? मोगा में। मोगा कहाँ है संगवारी? पंजाब में। पंजाब के मोगा में हरमनप्रीत कौर के जन्म होइस हे संगवारी, भारतीय क्रिकेट खिलाड़ी है। और यही ला WTF जो संगवारी हो अपन ब्रांड एम्बेसडर बनाइस हे, साथ में सुरेश रैना जी ल बनाइस हे। सुरेश रैना जी के जन्म कब होइस हे? 27 नवंबर 1986 के। कहाँ? मुरादनगर में। तेला आप मन याद रखो संगवारी हो, मुरादनगर में। ठीक है संगवारी हो, मुरादनगर में। तो आप मन याद रखो, भुलाहू मत एला, आप मन याद रखो। तो संगवारी हो, अगला प्रश्न है आप मन के आगू में, राष्ट्रीय हैंडलूम दिवस संगवारी हो, जेला इंग्लिश में कहिथन नेशनल हैंडलूम डे, कब मनाया जाता है संगवारी हो? तो राष्ट्रीय हैंडलूम दिवस कब मनाया जाता है संगवारी हो? ख वाला सही उत्तर हो जाही, 7 अगस्त। हर साल 7 अगस्त के संगवारी हो राष्ट्रीय हैंडलूम दिवस, जेला इंग्लिश में कहिथे नेशनल हैंडलूम डे, मनाया जाथे। तेला आप मन याद रखो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, बहुत ज्यादा महत्वपूर्ण है। जतना दिवस के बारे में बताथंव संगवारी हो, आप मन रोज ओला जाने करा। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, एमा कल के जो वीडियो में सवाल करे हंव, ओकर जवाब है संगवारी हो अगला, किस रेलवे स्टेशन को 5 अगस्त को अल्फा न्यूमेरिकल कोड मिल गया? तो संगवारी एकर सही उत्तर हो जाही ग वाला, यानी कि अंतागढ़। अंतागढ़ ला संगवारी हो कोरिया जिला में है। ठीक है संगवारी हो, अंतागढ़। और एला संगवारी हो अल्फा न्यूमेरिकल कोड मिल गए कब? 5 अगस्त के। 5 अगस्त के अल्फा न्यूमेरिकल कोड मिलिस हवय अंतागढ़ रेलवे स्टेशन ला। ठीक है संगवारी हो, तो अल्फा न्यूमेरिकल कोड ए का होथे संगवारी हो? अल्फा न्यूमेरिकल कोड जब कोई स्टेशन ला मिलथे संगवारी, कोई रेलवे स्टेशन ला, तब वो रेलवे स्टेशन में संगवारी हो परिचालन जो होथे रेल के, मालगाड़ी हो या यात्री गाड़ी हो, यात्री रेल हो, दोनों के परिचालन शुरू हो जाथे अल्फा न्यूमेरिकल कोड मिले के बाद। ठीक है संगवारी हो, तो 5 अगस्त के मिल गए, तो आप मन याद रखो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, आज के सवाल है आप मन बा, एकर जो जवाब आप मन ला कमेंट बॉक्स में देना है संगवारी हो। तो आज के सवाल है आप मन बा, हिरोशिमा दिवस कब मनाया जाता है? संगवारी हो, एकर सही उत्तर आप मन ला कमेंट बॉक्स में देना है। चार ठन उत्तर आप मन के आगू में हवय, एक ठो उत्तर आप मन ला कमेंट बॉक्स में देना है संगवारी हो, हिरोशिमा दिवस कब मनाया जाता है? तो संगवारी हो, आज की वीडियो में अतकेच हे। वीडियो पसंद आइस होही त काय करहा संगवारी हो, आप मन ह लाइक कर दू, साथ ही साथ आप मन शेयर कर दहा संगवारी हो, काबर ज्ञान ला बांटे से संगवारी हो, ज्ञान ह बढ़थे, घटे नहीं। ठीक है संगवारी हो, चैनल में पहली बार आए हो संगवारी हो तो सब्सक्राइब कर दहा और घंटी ल तको दबा दहा, काबर घंटी ल दबा संगवारी हो, हमर जतना वीडियो बनथे संगवारी हो, करंट अफेयर छत्तीसगढ़ के जतना भी कुछ भी वीडियो बनाथन हमन ह शिक्षा से संबंधित, सब्बे वीडियो ह आप मन ला अपन मोबाइल में मिलही जब एक घंटी ल दबाहू त। ठीक है संगवारी हो, हमर जो वीडियो के जो PDF चाहत हा संगवारी हो करंट अफेयर के, तो आप मन टेलीग्राम में कॉन्सेप्ट क्लासेस CG करके ना सर्च करके ना जुड़ जाहा, यहाँ से आप मन ला PDF तको मिल जाही। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो आज की वीडियो में अतकेच हे। जय जोहार।